कथा ला। ये टूरी मोला ये बेटी जइसना हे, ओकर ले चार बात बहुत पाके मला। ले घर पूरा तक सरोसर बहराए ले। ए बेरा होय अभी चाय नइ बनाए। कतका बेर मोला चाय दे हे मन। कहाँ हवा वो? ए बहू। काय दाई? नहीं हो, तुमन रात दिन मोबाइले म काबर का गोठियात रथा भाई? तुहिच मन कतका गोठ होगे तुहर मन मोबाइले म। चाय घलो बना चबी ना। ले बनावत हवन। कतका बेरा बनाबे? 10 बजत हे, अभी एक कप चाय नहीं मिले मोला। ए लो नी, जा तो बना दो ना नी चाय। सोना। हाँ, का हो गया भाई? जा नोनी चाय बना, दाई फोन आथे गोठ। मैं काबर बनाऊं? तोला बोले तैं जाके बना ना। दाई के फोन आए, नोनी जा नोनी बना दे। तोर सास हे, तोला बोले त तैं जाके चाय बना, मैं काबर बनाऊं? ले, ले, मैं जा बना दूं। रात दिन, रात दिन मोबाइल, रात दिन मोबाइल, हलाकान हो गए भैया लइका मन भाई। अउ धन हे बेटा, मेड़ुआ निमगा थोपा गे, को जन का हो गे। एक आखर नहीं बढ़ जाए, ते काबर अइसना करथव रात दिन कहिके, दाई ला रात के दिन तुमन हलाकान म पारे आव। एक ठे बूता के न काज के। मैं ह करे सब बूता ला, ए मन अपन घूमत रही अउ दिन भर मोबाइल म बात करत रही। दादा रे, कसो ए बहू एती आ तो तैं हा। तैं हा चाय म शक्कर डारिस के नून डारे? शक्कर तो डारे दाई। एला चीख के तहीं देखबे। तैं हा ना, तोर चेत ह जाना थे खेत म। ए, रात दिन ओती ओती किन्ना था, ओती ओती के तोर दिमाग रथे। नून का डारे, शक्कर का तो नहीं डारे हस। नहीं दाई, खोली में नून आ रहे, काजी ते खोजत रहे, इसको वही डारी सो। तू ननद हो जाए ना, मोला मार रहे तुमन। रोल मजोग हो गए, हाँ? कोनो तुमन लड़बो नहीं करे, कुछ सबके ननद हो जाए, कच्चा लड़ाई होथे। तुमन कैसे एक के निमगा थोपाए असन गोठियाथव? नोनी आ रहे ना, नोनी काहे के खोजत रहे, कुछ डार नहीं सोए हुई। धने भगवान, मैं का करों, ये बेटा ला तो लगय, मैं हलाकान म पर गए। दूनों ननद हो जाए, मोला मार के खा जाए, तइसना लागत हे मन। मर जाऊं मैं। ये वाला अच्छा है। तेमा बनाबो नहीं। और ये वाला भी अच्छा हुआ है ना? ये वाला देखो तो वाले दिखा। रे, ओए, ये देख, खुशी। हेलो। खुशी। ओए। साला मन मोबाइले म मर गे रे, मोला काम बूता म जाना हे, समय होवत हे। दाई, ओ। का रे? अरे जा टिफिन उफिन जोर, मैं काम बूता म जाहाँ, मोला समय होथे, मन तो मोबाइल म मर गे, त कुछ कहबे नहीं करत हे तुमन ला। मैं ह तोर टिफिन जोरहूँ। अरे हड़िया म तोर भात नहीं हे, करइहा म साग नहीं हे, काला जोरहूँ मैं? नहीं रांधे, वो तो रात नहीं रांधे, वो दूनों ननद हो जाए, कोई का टीवी देखत हे, वो मोबाइल म कोई का नाटक का खेल हे, तेको मैं नहीं जाना रे बेटा, मैं तो सारे ले तू ही मर रहा घर में, हट। ले ला भाव। अरे तुहर छाया भूत मन नहीं गोठियात, तुहरे मन न गोठियात। काय नहीं? बाबू, झगड़ा गया तुहर। कतका बेर रांध हव? रांध तो डारे नहीं। तो फिर बाबू बर टिफिन कैसे बन के नहीं जोरे हस? आ रही तो कैसे भूख नहीं लागे, बाद में खा कैसे? उसने कहिस? हाँ। तो काम में गए हैं, वो बाद में तोला खाए आई हो। उसने कहिस ना नहीं? हाँ, इसने कहिस। उसने कह के कैसे दाई बच्चे? धन्य भगवान, मैं का करा? ये लेवा कहीं कह रही, इसके बारे का चल बिना खाए पिए, हमारे जाना आई ना तो धोखा के हमारे जाने वाला। अभी चल के गई सारी भात खा, नहीं खाए मन है, इसे कहीं कहीं तो खा ले कहीं। अब पीछे तो भाई कहीं से तो जबरन के हमारे ऊपर भड़का था दाई। तुम दोनों झन ना एक नब्जी के तौले हवा। तुमन ना घर ला बर्बाद कर दे, काय टीवी रात दिन मोबाइल, रात दिन मोबाइल। अउ कोनो के बहू बेटी नहीं होही हो? हैं? देवा हमला भात, तुम कतको बेला देखत रह, आहे बाबू तो मैं बताहा हो। जा ना दे निकाल के खा ले। हाँ, मैं निकाल के खा ले, तू हाँ। एक कन देखत हन दाई, थोड़ी थोड़ी सी बचे दाई, जा ना निकाल के खा ले। एक नंबर के नाटक दाई। अरे मोबाइल, बारे मोबाइल तुम्हारे। का करब, सब सौंसो मुही ला लटका गे, करब तो करब कौन उपाय। एक एकड़ के बेचे रहे 10 लाख म। अब घर ला तो बनवा डरे हो, अब टूरी के बर बिहाव ला करिहौं। एला करने छे मोला बिहाव ला, एला भेजने छे दादा। एमा तो रात दिन दोनों ननद भौजाई को जन का गोठियाही, का करही, ए मन ला मैं नहीं राखव, ए टूरी ला भेजिहौं। अब का करव, काला हाँ कहे रहिसे, वो जमीन ले हे हाँ, तेकर बयाना ला देहे हाँ, कहा तो रोघा अभी ले नहीं दिखत। दिखत हे मोला। काबर हुआ दुख देवत हे हो? कतका संसो म मरंव मैं, कतका दुख भोगंव मैं, हाँ। मैं का करंव नहीं का, कइसे होगे दाई मोला वो? सूर्या! काय बाबू, बइठ तो, बइठ तो, काय? कइसे? भाई, वो जमीन का कहत रहे। हाँ। हाँ। अरे, वो मैं पोल्ट्री फार्म खोलिहूँ कहत हूँ। पोल्ट्री फार्म का फार्म? Poultry farm. काला कहिथे गा? वही कुकरा वाला। तो वो जमीन को मोका तैं बेच देतेस भाई। तहाँ लेबे ओला? हम लेहूँ जमीन। ले लेबे तहाँ? ले लेहूँ जमीन। हाँ, त अइसे में अउ ग्राहक ह मोला बोले हवय। तैं कोनो ग्राहक एती ओती मत जाबे, मैं दे ग्राहक आ गेंव। मैं वो जमीन के लेहूँ अउ तैं मोर तीर बेच। अउ कतेक में बेचना हे तेका बताओ, मैं घर जाहूँ अउ तोका ला के बयाना पन देहूँ। त सुन ना बेटा, हाँ। बाबू ह काम म गए हे। काम म गए। वो आ लिही ना, हाँ। त सलाह हो जाबो, कतका तक ले देबो खेत ला, अइसे कहिके, त फेर तोला बताहूँ मैं। हाँ। त आने कोनो तीर थोरे बेचबे? नहीं बेचंव, नहीं बेचंव, जब भाव बढ़ जाही। अउ देख बेटा, जब भाव दिनों दिन बढ़त हे भाई। हाँ। हाँ, त वो हिसाब से मैं बेचिहूँ। अउ त पहिली के सरजुगहा भाव म कहिबे त थोरे देहूँ। नहीं, ठीक है, तो अभी ओका बला तो बेटा, बला अभी। तो गली डहर तो गए, काला देख, बलाओ का। ए, नोनी हो। यहाँ तो पूरा सब काम हो जाए। ओ। आ तो, आ तो थोड़ा, आ तो। हाँ, अम्मा, का होगे? जा तो देख बाबू, गली डहर हे, हाँ। थोड़ा बला के ले ला। हाँ। अउ जा तो जल्दी जा, अउ जल्दी चल कहीं। हाँ, हाँ। ये तोरे मोरे बेटी हे। बिहाव करे के लायक। एकरे बिहाव तो करिहा। तो देख लेवा, मोरो शादी नहीं होए हे। पोल्ट्री फार्म खोलत हे। अब वो चीज सलाह ल लेबो बाद में। मैं तो कहत रहेंव दाई, कहाँ त घर के सियान तो तहीं हस। आजकल के लइका मन ला नहीं जानस बेटा, कहे लागी त अपन मन के कर डारे दाई, एको आखर मोला नहीं पूछे कहीं। तो चीज तोरे ना? हाँ, हाँ, चीज मोरे चे। ये वही बनाए। नहीं, मैं ह बनाए हंव। तैं बनाए हे तो तैं जानबे ना। हाँ। अरे बेटे, जौन भी खर्चा पानी रही, मैं तोका आपसी में देहूँ मैं। हाँ, तैं अगर बेचबे जमीन का, ये टूरा मन उड़वा दही खा पी के। त कइसे करव? अब का बात करबे, अब तोरे मोर मिल के बना लेथन जो भी है। का दाई, का बात करत हस जमीन के? खेत का नहीं बेचंव, यकीन कर, तो फेर बेचंव मैं। खेत का बेचत हस? का तो तोर बर बिहाव ना लइका। खेत का बेचत हस, खेत का बेचत हस? अभी रहो ना बेटा, भाग चीज का करत हन। का रहो ना, मोर हिस्सा नहीं, एकर हिस्सा नहीं है का? बता कतका म बेचत हस? ए, कतका जुहर के आहे हे? आधा घंटा थोड़ी से आए। आए भाई, तबे तोर बुलाए बर आए रहे, दई भेजे रहिस मोला। तोही का करत रहे होगा, कहीं से बेटा का पूछ लेत हूँ। हाँ। कतेक मा होही कहिके राव सलाह ले लेत हूँ, लेन तो बता। तोला बोलत हूँ मैं। हाँ। लेकिन बेटी का नहीं कहिस हे कि पूछ लेबे के। देख दाई, मोला अपन पूरा आधा हिस्सा चाहिए, बता तो जमीन के। तोला आधा हिस्सा, तोर बर बिहाव का करिहा। ओ सब मैं नहीं जानता। मोला मोर आधा हिस्सा दे देबे चुपचाप से। हाँ, तो ए दे आगे तोर बेटा। हाँ, ले बता। ए तोर बेटी तो को हे दे, हाँ। है ना? हाँ। ए कतेक म का हे, कइसे हे, ओका ओमन मन आपसी में बना। हाँ, कतका एकड़ चलत हे बेटा, तो हिसाब से दे। अब हमर गाँव म तो कम चलत हे। अउ हमर ये शहर धरे काम हे, ए गाँव ना, आन गाँव असन नहीं, हमर एने अड़ोस पड़ोस हे, ये गाँव के जमीन के भाव ज्यादा हे। हाँ। हाँ। तो नहीं देख, मैं डायरेक्ट आए हूँ। हाँ। दलाल अलाल के चक्कर अक्कर में तुहू झन परा, महू में नहीं पड़त हूँ। हाँ। मैं डायरेक्ट 1 रुपया कोनो कति नहीं जाए। हाँ। नहीं तो दलाल मन ले लेथे भाई। हाँ, हाँ, लेथे, हाँ। मैं 8 लाख में कही हूँ, हैं? वो दलाल 8 लाख कहे, 2 लाख वो धर ली, 6 लाख। हाँ। मैं डायरेक्ट कहा था 8 लाख रुपया एकड़ में को दे दे। 8 लाख में? हाँ। महा दादा, 12 लाख एकड़ में तो अभी तो मोरे तीर में रहिस हे खेत तेला बेचिस हवय। हाँ। हाँ, 12 लाख में। अउ त मोरे अउ मोर कर हाँ तीनों, त तीन फसल बोबे तब होही। काबर? मोका बोना नहीं ना, मोका पोल्ट्री फार्म खोलना है। हाँ, तो कुछु कर, बाकी मैं पैसे में तो वो लेइस होही त, वो अपन जमीन धान पान बोहय, तिवरा बोहय। ठीक। अब भाई ये ज्यादा ओकर टेक मत करा। हाँ। बस कर। कैसे करी रे? कैसे करी? आपस में गोठियाबो, चल अभी भैया तो साला काला बेगा था। काला। हाँ। कल के दुहराबे ना नोनी। हाँ। हमन कल आपस में डिस्कस कर लेथन, ओकर बाद तो ओकर बाद तो बताबो। देख भाई। ले बता ना। मैं हाँ कहूँ नहीं जाता हूँ। हाँ। मैं काल नहीं आऊँ। काबर नहीं आज काल? भाई, अभी ये ते आगे होगा। हाँ। अभी आ गे हंव, अभी पूरा हो जाही। अउ नहीं तुंहर देहे के मन नहीं होय, त फेर काल काबर आहूं जी मैं? तो जो भी राय सलाह लेना हे अपन दाई संग, हाँ। त जाव दे अपन दे कुरिया अंदर जावा, राय सलाह ले लो, तब तक बइठे हो भाई, एक कई चाय बना दे। ले चल, चल दाई, चलो, चल, चलो। चलो, चल ये दाई। बैठ। और बच्चा बनवा दे। हाँ। अदरक वाला। अउ बिस्कुटो तको भेजवा देबे। खेतो ह दुरिहा में हे, एसो नहीं हे खेत ह। अकेला दुकेला जाए बर हमला डर लागत रथे, सांप डेढ़ू के। ओहू ला तो देख, दुरिहा में खेत ह। तोला जाए बनाए आए बर नोनी। जा। दे देथन बेटा भाई, दे देथन। वो 8 कहे हे ना? हाँ। 10 में दे देथन। 10 में दे देथन? हाँ। हाँ, कैसे का कहत हस नोनी? कोई 10-10 में नहीं देना, 12 मतलब 12 में देना है। देख ना बेटी, आजकल हे ना, दलाल मन ओकर ले जादा खा ले हे हमर पैसा ला। अउ वो तुरंत हमला देहे, हमरे साथ घर मा कोई 1 रुपया ओती ओती जाए नहीं। नहीं मानही का? ये टूरा ह जादा मोका ना लगत हे, टूरा ह जादा तो ओखर टूरी एकदम कचर कचर करत हे, जना मना एखरे पूरा बनाए हे। बैठ, बैठ बेटा। ए ना। ए ना दाई, बैठ, बैठ। बेटा। हाँ। अब भाव तो बने गुनाए हे। तैं कतका कहत हस? 8। 8। अउ हमन 12 कहत रहे। हाँ, 12 कहत रहे। हाँ ना? हाँ। तो 12 का छोड़, एते 8 का छोड़। हमन 10 म देबो। अउ अभी बयाना देबे त। तभी तो पैसा नहीं लाए हंव। 10 म। अरे हम अब तो तहू बढ़ाव, एक एक घाव म तो भाव बढ़त बनत नहीं हे ना। कुछ तहू बढ़ाबे, हमन कुछ थोड़ बहुत को छोड़बो, त ना बनथे। ओही म रजिस्ट्री के पैसा शामिल रही। हाँ रे, तो म तो अपन पैसा हमन ला लग जाही। तो म तो हमरे घाटा हे गा। अरे कुछ घाटा नहीं हे, 50,000 एक्स्ट्रा लगही, वो 50,000 भी मान ले। हाँ। त आधी आधा करबो बोला। हाँ, आधी आधा करबो। आ ना, ले दे देबो, चल। ठीक हे। हाँ। तो ये दे 10 म फिक्स हो गे। हाँ। है ना? कोखरो करा मत बेची। नहीं बेचो, नहीं बेचो, बयाना जल्दी देबे ता। मैं कल आथंव। हाँ, काबर? एक से एक ले मोर खेत बर आवत हे। मैं कल आथंव बयाना देबे। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ। ये सब ये देखो कि कंप्लीट दे दे। ठीक हे। ठीक हे, ठीक हे। काल लेकिन 10 बजे बयाना लेके पहुंच जाबे। हाँ, बयाना लेके 10 बजे। काहे तुम्हारा काम बूता 9 बजे निकल जाता। अउ अगर नहीं पहुंचे कल 10 बजे बयाना लेके, त फिर हमन कोई अउ ला बेच देबो। नहीं, नहीं, उसका काम मत कर। अरे, मैं बयाना लेके मैं आहां कल 10 बजे मैडम। हाँ, ठीक हे, कल 10 बजे त आ ही जाबे बयाना। मैं अभी तुरंत जाता हूँ बैंक और निकलवा। हाँ। ले, जा, ले, जा। हाँ, हाँ। पोल्ट्री फार्म खोलना हे मोको। ये दाई, आधा आधा मोर प्रॉपर्टी म तार दे। अब भाई के एक लोटा पानी के सहारा मैं नहीं जाना भाई वाई के। मैं घर से बाहर जाहूँ, शादी होगे त मोला ना देबे, तो घर में रही, ये कमा के ले ली। नहीं हो, अभी तोर बर बिहाव हे, देखो 2 लाख नहीं लगही। हाँ, तो तुमन करूच छे मोर बर बिहाव में, लेकिन मोला मोर प्रॉपर्टी आधा अरे ले ना, वो कहाथे ना, बस बना ले। छोड़, हटा, ठीक बात ला, कल आही ना। ये टूरी बड़ा ये हवा त बिकट नाक मारत हस भाई जी से बोले के ना, हाव हाव बोल के एकदम से दे टूरी। त पर घर के उहाँ के जहाज का पाबे, मोर बेटा का जत का पाहियो। हाँ, कमा के पाही ना। अरे चिल्लाओ मत ना, चार झन सुन। नहीं रे, फकत कथे मोला दे, मोला दे, ऐसे करना था, हमें मन निकल जाता है, अपन डौका के लेके मोरे घर आ जाबे। अपन रही भाई। भाई ज्यादा बात करे। अरे ना चुप ना, वो कहाथे ना, बना लेबो आगे पीछे ला, तहूँ चुप ना भाई के ना। मैं जात हूँ भौजी। ले जा भाई गोती, आ चुप तो है, चल। भड़ भड़ ही टूरी, खाली चीज का पावा, चीज का पावा। ए जी। हाँ। सुन तो। बैठ, बैठ। मैं खाना बनात रहे, मैं काय काय सुनत रहे? काय काय सुनत रहे? ए, काय जमीन बेचत हे बारे सुने हो, कोन यार हे? अरे, बगल पड़ोसी गाँव में गंगाराम के बेटा। हाँ। करिया। अच्छा, हाँ, हाँ। अउ आए रहिसे, का कहत रहिस? खेत ला बेचत हन। हाँ। हाँ, ओकरे बियाना कल दे ला आही। कतिक में बेचत हन? अब कह दे, अब एती तेती करके 10 में बात ह होय कि दे। हाँ। सुन ना ता। बता ना। ए जी, मोर बर ना एक ठी हार ले देना 1.5 लाख के। हे, तोर बर सब कुछ हम पगली, पैसा ला तान दे। साटी ल देख तो जी, दे जुनहा साटी ल पहन के, आने साटी ल सब लाहूँ ना, तोर बर टेंशन मत लेता है। नथनी ले देबे सोन के। सब लाहूँ तोर बर। हाँ। अरे तोला मैं ले कहा था मुँह सुन। पगली त टेंशन मत ले, ठीक? ले जा खाना पीना बना, मैं काम में जाए। हाँ। अब मैं नहा के आत हती बल्ला। हाँ। ठीक, ले चल, ठीक है, हाँ। ये में 1.5 लाख रुपए हवय। गाँव में काय कुछ कहीं बयाना देना है, कुछ चोरी उरी कुछ मत हो जाए दादा। तो घूमता कहती थी कि मैं फंसे हूँ मैं। हवा घर मा? हाँ, हाँ, इधर बैठे हैं बेटा। अब बैठ, बैठ, बैठ। मैं अपन जबान के पक्का। हाँ, अब हम वो रास्ता देखत हन। अरे आजकल जे सुनत हे तहाँ एक चल रे करथे, हम अपन जबान में पड़े हन, नहीं ककरो मेर बातो नहीं करेन हमन। ये दे मैं देत हूँ रे 1.5 लाख रुपया। हाँ। काल मैं अपन पोल्ट्री फार्म के हाथ देत हूँ। हाँ। ठीक है। हाँ। और रजिस्ट्री वजिस्ट्री अपन होत रही। हाँ। ये दे 1.5 लाख रुपया मैं बयाना दे डारे हूँ। ठीक। हाँ। अब ऐसे तो बात नहीं है कि मैं कोनो कोती भाग जाऊँ। हाँ? नहीं, नहीं, कहाँ जाहा गाँव ले गा? नहीं जा, नहीं जा। ए, तो तू जेन दिन कहिहा, जेन दिन मैं रजिस्ट्री के दिन जाहाँ, वही दिन पूरा पैसा ला हाँ। एक मुश्त देना। हाँ। काल कही तो काल। बाबू। बोला। अरे। ओए, का हो गया दाई? आव, आव, दे दे हे, आज पैसा बयाना ला। हाँ। हाँ। कैसे, कतका का ला? तो अब 1.5 लाख देहा कहत हे अभी। हाँ। और तोहार रजिस्ट्री के लिए सब पैसा ला देहा कहत हे। हाँ। हाँ। तो वो ना जल्दी करबो त ना। और जल्दी करे ला पड़ही, अब कह दे बयाना दे। मतलब वो पैसा के जरूरत है, खेत निकाले हन। अब कहूँ पैसा ला खींच करत रही तो मतलब बेचे मत, नहीं बेचे के मतलब है नहीं। मतलब है का होही? नहीं तो पूरा पैसा देथों ना भाई, मैं दे दो। लेके हम जाना पैसा दे। हाँ। है ना? हाँ। और फिर जेन दिन अगर ना ज्यादा दिन मैं रजिस्ट्री उजिस्ट्री के झूला हम नहीं जो है, तो जब कहबे तब हम जाबो। हम वो बात के पक्का। काहे देख, मोका काम करवाना, मोका पोल्ट्री फार्म। हाँ, ले ले, ठीक है, जाओ। हाँ। ठीक है, ठीक है ना? ले ले, देख ले, जागी देबे, और ओकर बाद है ना, वो दिन मोका चाय बिस्कुट करे दिया है। अरे, ले ना, अभी बना देथन ना दाई। चाय बना दे बेटा। मैं बना तो बहू कहा था ना। अदरक वाला। अदरक वाला। बहुत टाइम बैठे रहे मैं कहते। अरे, खुशी। अब वही दिन गोठे गोठ में भुला गए। ठीक है ना, गोठे गोठ में भुला गए, लेकिन जा, चाय बना दे बाबू। गिल्ले देख ले, गिल्ले। ये बहू का नाम ना बाबू, हलकान हो गया हमर ना। तोहर बेटे के बिहाव कर देबो, कहा था मौसी। तो ठीक है। हाँ। हाँ। तब खेत के काम ला होन देता, बैठ के होल गोठा लेबो एक दिन। सुन बेटा। बता ना दाई। थोड़ा मोला सुभाव घलो बढ़िया लागत हे। अउ ना, पैसा वाला हे, राज करही हमर बेटी ह, है ना? तो सोच समझ के बात तो चला देते। ना तो बना दे। बनाबो ना। हाँ, बना। ले बेटा, अब हमर ना बासु सोच समझ के ना, तोला जवाब ला देबो। हाँ। हाँ। मैं कहता हूँ, रजिस्ट्री के संग में ना, वो मैरिज सर्टिफिकेट तको में साइन हो जातिस। काबा? हमर मड़वा गड़िया के बिहाव करबे, लव मैरिज नहीं करा। नहीं, मैं कहत रहा हो जाए इसे। ले ना त टेंशन भी तो आना जाना लगे, कभू भी बैठ के गोठा लेबो। हैं? टेंशन लेथा तो। ठीक है, सुना। वो दे, डेढ़ है भाई, बिल ले। हाँ। हम जात हूँ, वो पूरा काम के हाथ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। हाँ। ले, ले, ठीक है। दाई, और बीच में घर में ना का दे दू पैसा। बीच में ऐसे आज जात रहे हो, हाल चाल। हाँ, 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 पूछत रही, हाँ। है ना? हाँ। चाय पानी, वो तो घर बनी हुआ है, दूसरे गाँव में तो हमें हाँ, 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 हाँ। ठीक है? हाँ। तो ले मैं दाई जात हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। ले, ठीक है। पैसा कमा दे, बने सुभाव के हम पैसा वाले का बेटा। हाँ। अबे तो बड़का ये खोलत हे, हाँ, हैं? हाँ। वो काय पोल्ट्री फार्म कर अरे, कुकरी दुकान, वो बड़े थोक सामान बेचव कहा। वही है। आता। तो कैसे, कैसे कहत रहिसे? हाँ, तो वो कहा थे तो समझ में नहीं आता। नहीं जाना भाई, वही का कुकरी फार्म खोला था, नहीं कहती थी? हाँ, इंग्लिश में कुकरी फार्म के, वो पोल्ट्री फार्म। हाँ। जान डरे, तो हमर बेटी हर वही मन के कुकरी के हमरो के दे करे एको ठन रे, खाए बर, है ना? अंडा लाबो या ले, ले, ऐसे कर दे, वो भी हाल। सुन ना, पैसा ओकर घर में कहाँ रखबो, 1.5 लाख ना? त कहाँ करबे? जरूरत के पूछल 10, 20, 50 ला रख देथव, बाकी डाल देथव बैंक में, कहा था जरूरत पड़े तो निकाल ले। आराम से कहाँ करते जहाँ चाय पानी रखबो। ले तो चल, चल, चल देबे, चल, बैंक चल देबे, और पैसा लेके हाँ। और जमा करके आबे। आज नहीं जाओ काम में, आज एकरे बैंक हाँ, जा, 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 उसके करके, हाँ, जा। हाँ। और जल्दी रांधे कर लेबर कह दे छोकरी ला। अरे, डौकी। जी। हाँ, हाँ, हाँ। काय, कहाँ पड़ गया था पैसा? पैसा भाई। कहाँ पड़ गया था? अरे, वो कल बात होइस ना खेत बेचे के। दिस का? अब आना देख किस से अभी कतेला? 1.5 लाख रुपया दे हे कि दे? 1.5 लाख दे? 1.5 लाख दे। देख ने देख, गिन ने तहीं गिने ले। चल ना तो मोर हार दे देबे जी। अभी रे? ले ना चल ना, जेला कहाँ बैंक में जमा करबे, बैंक ले सब निकालते त बैंक में जमा करबे, तेकर मोर बर हारे ले देबे। अरे मैं कहा थे, अरे पूरा पैसा लान देबे त कट्ठी लेबो। ले ना जी, पूरा पैसा आही तो अउ आने एक साटी नहीं लेबे, अउ नकली नहीं लेबे। अरे सुन पहले मोर बात ला सुन, अभी रजिस्ट्री होई तेकर बर लगही ना पैसा, 1.5 लाख रुपया दे का ज्यादा दे मार। तो ले ना जी, अउ मार तो पैसा लेके नहीं आने का, ला पैसा। ए ला। ए लो भैया। ओए, हाँ। का करत? बैठ। अउ मोर बर, मोर का, मोर बांटा हिस्सा कहाँ हे? गिन ले, ले, तोर बांटा हिस्सा गिन। एतना से का होही मोर? कम हे। नहीं तो एतना से होही का मोर? एतना से मोर कुछ नहीं होने वाला है, कुछ नहीं है। ए हा 50,000 हे। हाँ। ये कम लगत तोला? अभी एक 50,000 ला रखबो घर मा। हाँ। अउ 1 लाख हवय एमा अउ। 1 लाख हवय? अउ हवय एमा। एला जमा करबो बैंक मा भी। भैया, मैं का बोलत रहेंव? हाँ। मोर बर ना आईफोन 15 प्रो मैक्स। अरे ले ना, तोर बर मना कर पगली मैं। हाँ, ठीक। मैं लहूँ ना तोर। हाँ, हाँ, मैं लहूँ। ये तो तोर भौजी बैठ के एकरो बर गहना ले जाबो ना। मोरो जी, मोरो, मोरो। अरे तोरो वाले, हाँ, एके संग लेके चल देबो, हाँ, फिर ले लेबो, ठीक? तब तक के पैसा ला ले रख देथंव ना, बैंक में डाल देबो। ले ना, ठीक है ना? ठीक है। हाँ। तो भैया, मैं का बोलत रहेंव, मैं ना अपन संगी मन साथ में थोड़ा सा घूमे जात हूँ, ठीक है? हाँ। तो मैं जात हूँ। ले, ले, ठीक है, जा। तो मैं मिला, हाँ। तो नोनी कहे बैंक में जमा मत कर जाबे, हाँ। ना घूमे दिन ना हार लेके आ जाबे, हाँ? अतका तो जल्दी काहे भाई, हम कहूँ जात हस, तेला बता। आ नोनी के शादी नहीं होही? आ नोनी के शादी होही तो ओकरो बर लेबो, सामान तोरो बर ले देबो। तो नोनी बर का लेबो, नोनी बर तो खुद लेके आ गई, तो मान ना तो। अरे, तो दहेज में देबा कुछ नहीं पड़ही। तो दहेज में तो देबो जी, हार थोड़ी देबो, हार तो लेके आ गई ना। मोर बर तहूँ हे के हू हे, ओकरो बर लहा, तोरो बर लहा। ले हाँ। ठीक। ले, ले, जा, ले, ले। यही बात, ले, ले, आ जा मैं। ठीक। हाँ, मैं जात हूँ, जमा कर जात हूँ बैंक में, ठीक? हाँ। हाँ। ले, मैं काम करता हूँ। आज तो जमा कर, हाँ। जमा से बड़ी हिम्मत कइथंव, बाई बर हारे ले देथंव, बिहान कन के रटत हे। मोरो शौक हे, पल्सर उल्सर गाड़ी उड़ी ले लेतेंव, लागा गोड़ी छूट लेतेंव। हाँ, ले ना, अभी बाई बर गहना ले देथंव। गहना ले के बाद का 7.5-8 लाख रुपये मिलही, लेबो मोरो बर ले, हाँ, शादी वाले चा बना लेबो। ए दाई। हाँ? आ गे बैंक ले गा? आ गे दाई, बैंक ले रहे हो, हाव। कैसे थकपकाए बोलत हे? आए हाँ, तब रेंगत आत हँव घाम म। कैसे करबे? ए दे देख तो, ए दे सामान लाए हँव। का सामान? अरे, वो तोर बहू हा, वो कहत रहिस हे गहना, गहना कहिके, तो ओकरे बर ले आए। दादा। का हो गे? त अइसने खर्चा करत हस, अभी घर ला बनवाए बर हे, कर्जा ला छूटे बर हे, तोर बहिनी के बिहाव करे बर हे, हैं? अउ पैसा ला अभी हार ले लाए था। अरे, एला छोड़ त का लेबे, तेला बता। मैं का ले हँव, सियान आदमी अब रे। कुछ नहीं ले। नहीं हमारा, नहीं लाओ। मैं नहीं लाऊं कहीं, वो सुघर घर दुआर ला बनवा, अउ टूरी के बिहाव ला धूमधाम ले कर दे। अरे सुन ना त दाई। हाँ। अरे मैं कहत रहे, अबे दे ले दे। अब बाई बर कुछू नहीं ला। अब 7.5-8 लाख रुपया भेव मिलने वाला है ना, तेमा घरो बना देबो, नोनी के शादी कर देबो, अउ एक आध ठी महूँ गाड़ी लहां कहत हँव दाई, काम म आत जात हँव, रेंगत जात हँव, अच्छा नहीं लगे वो घाम म। ले, ले, लेबे, हाँ। ठीक नहीं कहत हँव? हाँ, हाँ, हाँ। त उही कहत हँव, देख ले, देख ले, का लेबे तहूँ बता दे, छोटे मोटे ले दे ना कुछ। नहीं, लेवा मैं हवय रे, मोर सबे गहना हवय मोला। हाँ, बने त। ज्यादा के नवा दाई, 1 लाख के ताय हो। हाँ। हाँ। देह का के रे, लगाए के हो? हाँ, सब सेट मिलिस 1 लाख रुपया मा। चल, ठीक करे, जा। दे दे, था, वो रटत रहिस हे, ले दे, ले दे, कि कब ले दे, अब दे, ओकर का दे, किस्सा खत्म। खेत हर हवय, खेत हर त तो मर जात ह, 5 के तो आनी बानी के लेवत ह। नहीं रहती त भीखेच मंगाउल होती त हन। हाँ, तो चला दे, जैसे चलती दा जिंदगी है, कैसे ले जा, दे दे, दे दे, जा। ले जा, और थोड़ा मोबाइल का कम देखा है, घर के बूता काम करे, ओला करे। ओला मैं समझा दहूँ दाई। हाँ, देखा। हाँ, मैं समझा दहूँ ओला। ले, ठीक है, मैं दे देता हूँ। दे दे। खुशी, खुशी। काय जी? ये आगे का जी? हाँ, ये दे कहत रहे, ले का हवा? लाए जी? हाँ, देख ना, देख कैसे। लात हवे पगली, देख ले। ये बहुत सुंदर है जी। ठीक है। हाँ, कतेक मिलिस हे? ज्यादा नो, 1 लाख के तोर बर सस्ते ला देव कि दे। ठीक नहीं कहा था? हाँ, भाई, ठीक ही है जी। हाँ। बाद में ले गए जी। अब चला, बाद में ठीक है। हाँ? ले ना, ले लेबो, अब बाद में ले लेबो। हाँ। हाँ, ए, इसमें तो नया डिजाइन मांग लेंगे। हाँ, एका लेबो, अच्छा है तो अच्छा ले देबो। हाँ। ठीक, ले रख पहला। चल, मोला भात दे तो मोर भूख लगा था। ले हाँ। हाँ। एला आशा से रखबे, कनी तो 1 लाख रुपया के हे। नोनी देखा दूँ? हाँ, तो जरूर देखाबे, ओला कैसे नहीं देखाबे? हाँ, ले ले। देखा ले, भात ले काहे? हाँ। हाँ। कैसे बैठे हस? बैठ, बैठ बेटा, बैठे हस साले। पुरखा के चीज ह जाथे ना बेटा। खेती बाड़ी होय ते काहे कुछु हर होय, अपन हाथ ले कमाए रहिबे खंती खन खन के। हाँ। अउ जोरे रहिबे चार कुरो धान ल धरबे कोठी म, अउ ओह निकल जाथे ना, तोर मन ह उदास हो जाथे गा। ओकरे सोचत बइठे। त एहू मोर पुरखा के फरे रहते पैसा। हाँ। कमा कमा के जोरे रहे हंव, हाँ। जमीन ले हंव, ऐसे करके दे, अउ दे दे। तोर पुरखा के सामान मोर तीर आगे, मोर पुरखा के सामान तोर तीर आगे। हाँ। हम के पैसा नहीं? हाँ। है ना? तो पहले के पूरा बयाना दे रहे हैं, 1.5 लाख रुपये। हाँ, हाँ। है ना? रजिस्ट्री रजिस्ट्री सब के काम कंप्लीट हो गए। हो गए, हो गए। है ना? हाँ। ए दे पैसा पूरा टोटल एमा हे। हाँ। है ना? हाँ। अब ओ दे मैं अपन घर वर पोछा पाया चालू कर दी हूँ। हाँ। कोठी खाना शुरू, बनाना। शुरू कर डाले। वो शुरू हो गई, यहाँ तक उठ गए कल। अच्छा, हाँ, हाँ। वो एक महीना में काम कंप्लीट हो जाए। ठीक है? हाँ। तो ए दे तुहर मोर हिसाब क्लियर है। हाँ। 1 रुपया ना तुमका देना है, ना मोका तुमका देना है। हाँ। ठीक है, अब हिसाब दे हमू बेटा, अब दे अब तार जोड़ ला करबो। हाँ, ठीक है, अब वो देख ले, हाँ, बिहाव उहाव जो हाँ, करजा बोड़ी का छूट ले ली, जैसे पैसा बाची, हाँ, तो हाले बर बिहाव कर। हाँ, तो फिर बता, ठीक है, हाँ, मैं बर बिहाव तैयार हूँ मैं। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। स्थिति में देखा। हाँ, हाँ। ले, ठीक हो जाओ, ठीक है। हाँ, हाँ। बाबू रे, सोए हे काय रे? कर देती फिर बैंक में भी। का होगे दाई? ये पैसा दे के गा चलिस बेटा, पूरा अरे पैसा। करिया आए रहिस? हाँ, पूरा पैसा दे के गा चलिस। अब जा पैसा ला ना, हाँ। बैंक में करके आ जा। है ना? अब ये कर्जा बोड़ी का छूट रहा है सबके, है? हाँ। अउ टूरी के बिहाव कर देबो। हाँ। बाबू, वो भी बाबू बर करबो। ओकरे सो करबो। हाँ, बढ़िया लागत बिहाव का। अउ दे घर ऊपर जमीन हे वहाँ, अउ दे फार्म खोलत हे, आनी बानी को करबो, खाए पी रही। त मैं का कहत रहे, सुन ना। हाँ। अब नोनी के शादी ल ओकरे सो करबो कहत हे। सब ऐसे मुंह भर मत बात हे, वो मैं कहत हों ना, दू चार झन सियान ला धर के बलाल कह देना था। अरे, मन चल कहे, मन हे चे गंगा तो कठौती में, कैसे कथे सियान मन, तने मन हे चंगा तो कठौती में गंगा। चार झन का लेबो तो कोई भड़का देथे, कोई अपन बेटी ल दे दे। अरे, तो अपन दाई, ओकर पापा, ओकर हाँ, पापा बड़ा हाँ, हाथ में ओ ना, हमन के बात ह, बेटी अउ ओ लड़का ला बात करवाना है। हाँ। जिंदगी काटना है ओ मन ला। हाँ। हैं? अपन बात कर ले, सलाह गोठिया ली। हाँ। टूरी के मन हा जी तो कर देबो, बढ़िया। ले ना, बना लेबो, तैला जमा कर दे थबे। हाँ, जा, जा, जमा करके आबे। ठीक है। अउ पैसा ला रख दे। हाँ। कर्जा कतका करी, तेकर जोर से मूर बियाज ला पटा देबो। हाँ। तेकर बाद में ना, अउ पैसा ला कर दे। हाँ। हैं? हाँ, ले ना, ठीक है, मैं ना, जेकर जेकर लागत है ना, हाँ। तेला चेता देत हूँ। हाँ, दे देबे। संझा जहाँ बिहन्हा जहाँ के के, हाँ। तब तक घरे में भी तो हाँ, फिर रहे था, हाँ, कर्जा छूट ले लेबे, तेकर बचत को फिर करे जाबे पैसा ला। ले ले, हाँ, ठीक। तब बर बिहाव सोचबो। हाँ। खुशी। हाँ। बैठे हस का रे? हाँ। ये दे आ रहिस हे, दे पूरा पैसा दिस खेत के। कौन करिया आए रहिस? करिया आ रहिस हे, हाँ। रहिस हे? हाँ। सबे रहिस हे? 8.5 लाख रुपए हे। 8.5 लाख रुपए? हाँ भाई, हाँ। अब तोर बर तो गहना दहेज ले ले हवा। हाँ। अउ बाकी पैसा रख देत ए भाई, कैसे करिया पूरा पैसा दे दे सुने ना? हे दे दे हे नोनी। कैसे एक बात बताते हैं? हाँ। भौजी बर तो मस्त गहना ले दे, 1 लाख, 1.5 लाख, क्या मोर पैसा कहाँ, मोर बांटा कहाँ? मैं अपन फोन लूँ, 15 आईफोन प्रो मैक्स, तेला कहाँ से ना, तेला बता। हाँ, तो 50-50 मैं नहीं जाना, तो 1.5 लाख चाहिए ना। हाँ। ले मैं दे, हाँ, तोला, ठीक? त मोबाइल ले लेबे अपन। ठीक। बाकी महूँ अपन ओला ला, हाँ। काला? ओला, ओला। अच्छा, ओला, गाड़ी ले। गाड़ी ला, हाँ। ऐसे हाँ, संझा के ले लेबे गाड़ी ला। संझा के भेज ला, हाँ। त भैया, हाँ। मैं हा का बोलत रहे हूँ, मोला ना फोन तो लेना है, आईफोन है ना, हाँ। प्रो मैक्स 15, हाँ। ओकर साथ में मोला ना अच्छा से ना कपड़ा नहीं है बाहर घूमे उमे बर, हाँ। तो मैं का बोलत हूँ, कुछ शॉपिंग वॉपिंग भी करा देबे। अब भौजी करा दिए। देख तो देख, चूड़ी तक नहीं सोचे, दिख दिख के पनिया। सुन ना, मैं का कहत हूँ, तुम 1.5 लाख के तोर फोन आ जाही। हाँ। है ना? हाँ। अउ एती तेती कर 5000 आता है, लग जा कपड़ा सब, भौजी तो कुछ लेवा देबे। हाँ। हो जाही ना? त मैं का बोलत रही हूँ, मोला त 2 लाख दे देबे, हम शॉपिंग भी कर लेबो, फोन भी खरीद लेबो भौजी और मैं। अरे, दे दे ना जी, ले ना, दे दे ना भैया, भौजी मैं शॉपिंग मतलब, सुन ना ता। हाँ। 1.5 लाख पहले दे रहा है। हाँ। हाँ ना, 1.5 लाख रुपया हो गए, एकर बाद गहना ले दिए। हाँ। है ना, अब तक 2 लाख मांगत है। हाँ। कतका हो गए? 3.5 लाख। हाँ। हो गए। अभी 2 लाख रुपया में ओला ला, हाँ। हाँ। हाँ ना, कतका हो गए? अरे बात ला सुन, तो कतका पैसा बाचिस मोर सो, फिर घर ओल बनाना है, तो शादी ओल करना है। ले ना भैया, देख लेबो ना। मैं का बोलत हूँ, मोला 2 लाख रुपया दे दे, 1.5 लाख के फोन खरीदूँ, अब भौजी मैं ना शॉपिंग कर लेबो। ले ना जी, दे दे ना। हाँ ना भैया। ले लो। का? हाँ, तो अभी आने कुर्सी हवा के बाद में बनात रही बाबू। अब तुम मैं मोला पता थे, मोर प्यारा भैया ते मोला देबे। त ले दे पैसा ल रख, अबे ले, है ना, देख दे, गिन तो ले, तहूँ गिने ले। हवय 2 लाख। ए, नहीं, हवय जी। ए, नहीं, हवय, 2 लाख हवय। मैं का बोलत रहेंव, अब मैं ना तैयार होके आत हंव भौजी, ओकर बाद हमन जाबो मोला तो सुन ना, त मैं का कहा था? अब पैसा ह तो उठ गे के था, महू लगे हाथ ओला ले लेथंव। हाँ, ले ले, ले ले, ले। अब बांचे पैसा का जमा करा, बैंक में उठा, अइसने कर देथन। घर के राशन वासन भर दे। हाँ, वही कर देथन। तो हम अपन कपड़ा उपड़ा ले दे, तो कितना गंदा गंदा पहन के तुम। ले ना, का करबे, नहीं करो जमा बैंक में पैसा कौड़ी ला उठा लेबो, इसी खर्चा। ले भैया, मैं तैयार हो जात। ले, हम तैयार ले, तो फिर ठीक है, तेला रख देथंव घरे, का बैंक में जमा कर, साले ला। कहाँ जात हस तू? जात हूँ, संगी मन। सुन ना बेटा, बैठ, बैठ, बैठ ना। थोड़ा सलाह गोठियाए बर बेटी। हाँ, बता। ओ करिया हो, जेन हमर खेत ला लेहे हावय। अच्छा, ओ पिरपिट करिया। नहीं हो, बने हावय। का बने हो? करिया तो हवय हो। ओकरे बर तोर बिहाव करबो तो तोर मन ह कइसन बढ़िया बढ़िया फार्म खोलत हे, आनी बानी के ओकर चीज हे बेटी, देख हमर खेत का ले, अभी खेत के उही म बनावत हे बड़का, ओ कुकरी फार्म खोले बर। ना देखे लालची वालची नहीं है जो। बढ़िया, बिरबिट करिया, हम ना देख इतना सुंदर हो, मोर स्टैंडर्ड नहीं है, ठीक है, ओकर कने शादी वादी करे के, अउ बिरबिट करिया, एती ले एती जात रहिथे, मुर्गी फार्म करे त ते लालच के मारे मोला ओती भेजत हस। देख मैं कितना तो सुंदर। नहीं हो तो तोर बर बिहाव करे करिया तो सुघर उघर आदत व्यवहार में तो बढ़िया लागत हे। अरे बहुत लड़का है तो लइका हो मोर बर। देख बेटी, करिया के झन सोचे रहो, गुण चाही गुण। अरे ओ दाई, तें ना लालची हस। ओ करिया हवय, करिया च रही। अउ देख मैं इतना गोरी हंव, अउ करिया ओकर नाम भी करिया, वो करिया हवय। नहीं हो, त गोरी छावत। अब बने घर में परबे त पर ते गोरी ह तोर करिया पर जाए, ओकरो ले गए चल देता। अरे दाई, मैं तोला बोल देना, वो करिया बिरबिट ह, करिया रही, ओकर नाम भी करिया, वो करिया है। अउ वैसे भी मैं इतना सुंदर हूँ, तही सोच, मोर 1.5 लाख के आईफोन, ओकर बेइज्जती थोड़ी करूँ। एकदम मोर आईफोन मोर जैसे एकदम स्मार्ट है। आईफोन कहाँ पाए जो? अरे भैया तो दिसे मोला पैसा, जाके खरीदे मैं। भैया दिसे? हाँ, तोला नहीं बताएगा। अउ वो है ना, ओला ले, ओला। का ओला? अरे ओला, ओला। काला कहिथे वो? अरे गाड़ी के नाम है ओला। ओला गाड़ी? हाँ, ओला गाड़ी ले हो, हम मोर बर फोन ले हूँ मैं। कहाँ हस रे? ए बाबू, एती आ तो। का हो गे दाई? एती आ। का हो गे बाबू? का ये करबो, का ले हस? फोन बर पैसा मांगिस त दे हंव दाई। आईफोन दाई, आईफोन। ओ दाई फोन ले हंव कहाथे। अउ का हा? ओला गाड़ी ले हंव। आज जात नहीं बनातीस ना दाई। ओकर सेती गाड़ी ले ले हंव मैं। अउ बैंक में पैसा ल करे हस? बैंक में तो नहीं करे हंव वो पैसा जमा बैंक में। 1.5 लाख तो दाई पहिली खर्चा कर डरे हंव। हाँ। हाँ ना, 7 लाख ऐसी हो गए। हाँ ना, तब ओतके का जमा करे से के नहीं करे हो, रखे हो दे 50, 60, 70 हजार रुपया हे। अब बाकी अपन गाड़ी बर उठा दे। अरे टूरी हे फोन किहिसे फोन ले दे कर। अउ ना दाई, मैं शॉपिंग भी करे हंव मैं भौजी। एकर भौजी अउ कपड़ा उपड़ा ले हे, तोरो बर दू ठी साड़ी लाए हो, नहीं देखे तैं हम। मर गए भगवान, मोर घर के खेत ह गए दादा, कामा के कामा कहत रहेंव, का करत रहेंव, का कर डारेंव, त का मोला कर्जा में अउ बोज दे रे, वो कर्जा ला कोन दिन छूटबो तारे? अरे, थोड़ थोड़ पैसा दे देबो, 60-70 हजार हे तेमा केला। त 2-3 लाख के कर्जा हे त 70 हजार के देबे, छुटा नहीं। तू ये झिन के लागे हो, 30-30 हजार दे देबो, शाम को। अरे, कर बस भी हाला। देख करबो, लव मैरिज करा देबो। ए दाई, मैं का बोलत रहे? हमर अउ खेत हे, तेला बेच देबो ना। ओहू ला बेच देबो, त डब्बा धर के भीख मांगबो। का दाई, ए भैया ते दाई हे ना, लालच करत हे। तैं बता, जब वो खेत ला बेचबो, त हमन डब्बा धर के भीख काबर मांगबो? पैसा आही ना वो, नहीं पैसा बेचा। दाई, पैसा। अब भाई, हाँ। दे है ना, वो करिया में शादी कर ले, करिया में शादी कर ले, और मैं इतना खूबसूरत, इतना मोर इंटरेस्टेड हो, करिया में कहाँ पटी गा? तो सुन ना त नोनी, मैं कहात हे, वो ठीक कहात हे, दई ह। अब पोल्ट्री फार्म खोलत हे अभी, अब पैसा पाल के आदमी कुछ हो जाबे, तोरो बन जाही कहात हे। अब हमार का हे, दू ठो खोली घर हे, खोली में दाई, खोली में हमर रह जाबो। अब तैं ह जाबे बने उहाँ राज करबे, राज जान नहीं भैया, तहीं सोच, हाँ। वो ह बिरबिट करिया, नाम के साथ वो करिया हवय। हाँ। अउ मैं इतना सुंदर। कर्जा का छूटिहौं कहिके मैं खेत का बेचेंव रे बेटा, मैं अपन पुरखा के मोर कमाई खंती खन खन के जोरे रहे, खेत का मैं कर्जा छूटिहौं, बर बिहाव करिहौं कहिके जोरे रहे। हाँ। अउ वही करके मैं खेत का बेचेंव, सोचेंव आने होइस हे आने, मैं का करत रहे, जावा रे, जावा तुम जैसा तुहर करिया, तुमन के वो करिया के हाने का जा, जा, जा। ले, ले जा। जावा तुम, मर जा, मैं काहे चल में खेत का बेचेंव दाई। कैसे बेचे दाई? का बतावंव बेटा, मैं खेत का बेचेंव तो ना बेटा, पैसा का तिड़ी बिड़ी कर डारिस, कर्जा नहीं छुटाए। अउ देख, खर्चा हो गे सब पैसा, कहत हे, मैं का करंव, कैसे करंव? मैं तो पहिली कहत रहेंव का, है ना? अरे भाई, जब जांगर अच्छा कहीं चलत हवय, तो का मतलब जमीन के बेचे के? हाँ ना भला बेटा, है ना? हाँ। अरे जमीन के बेचे कर्जो छुटाय के, कर्जो नहीं छुटाइस, ए दे हाथ ले जमीनो निकल गे। अब कतका मुश्किल में आजकल जमीन मिलथे। अरे जमीन हा पुरखा ए, दाई ददा ए। का, वही सब, वही बेटी बेटा, वही दाई ददा। हाँ, मैं का जानंव बेटा, ते लइका मोला ऐसा बर्बाद कर दे हे कहीं। ए, दारू पानी पी के उड़वा दिस। उड़वा दिस, संगत में होगे। अभी एक ठो बचे खेत ना, तेका भूल से मत बेचबे, इनकर कहे मा। नहीं बेचंव बेटा, नहीं बेचंव, हाँ। ले, मैं जात हूँ। हाँ, हाँ।